तानू बेटी देख, कैसे लगा? ठीक लगत नहीं? बढ़िया। वहाँ देख, अब यहाँ ती देख। गौठनिन साड़ी के सौदा करत हे, बेचाय बर आहे। पसंद आ चुके हे साड़ी, देखा जाए। बढ़िया साड़ी। ये दे। और तानू दादू ल देख। अब एला देख दादू ला। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हो सब बढ़िया और स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। अभी सुबह के ये देख 9:30 बजत हे और आज के ब्लॉग अभी चालू करत हन, तो चलो बने रहो ब्लॉग में। आज के ब्लॉग में काबर कि मजा आने वाला संगवारी हो, मस्त ब्लॉग करत हो, कहानी करत हे, सब चीज ला देखबो। अब आप मन ला भी देखाहूँ, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। देख सकते हो बहुत प्यारा से रूम, ये देख, कुछ ऐसे देख के मोर रूम हा, और संगवारी हो आज के ब्लॉग चलो देखथन। और साड़ी आहे, ते मन तुमन साड़ी देखत हो, कौन सा साड़ी? हमार छोटे बहुरिया रानी साड़ी पसंद किया जाए। रख लेना। हाँ। रख ले, सब रख ले। चार दे रहा हूँ ना, चार ठन दे रहा हूँ, बढ़िया। छोटे भाई मस्त बढ़िया गाड़ी धोवत हे दे। आ देखो, हमर गौठनिन जी साड़ी के सौदा करत हे, बेचाय बर आहे। नहीं रखन दादा, वहाँ दे जानही का चाचा, हम आके अभी पैसा कौड़ी नहीं है हमें। तो साड़ी पसंद आ चुके हे, साड़ी देखा जाए। बढ़िया साड़ी। ये दे। और तानू दादू देख पूजा करके आ गए। आए पूजा करके आ गए दादू। अरे हाय, हेलो, गुड मॉर्निंग। ये देख पूजा वूजा करके आ गए संगवारी। आहा। काला? हौ। सब वो हजार बार आगे हुई है। साड़ी पसंद नहीं आई, साड़ी वाला चले गए और हो गए, हो गए, कहा रहे, कोई मतलब नहीं, सब एक एक रिश्ते हमारे वो बेचे बाचे वाले मकान ये था। तो सब काम बूता में मस्त, मस्त रहो, खुश रहो, आनंद रहो। पूजा करके नहा धो के आगे संगवारी हो, तो सबके दे आशीर्वाद लेथे तानू दादू बेटा हे। स्कूल के छुट्टी कब से होही तुहर मन के? नहीं पता। हे? 5 अप्रैल से। अरे आज शनिवार, आज बस तो चलही तान सोमवार मंगल से चालू, मतलब कल से छुट्टी चालू तुहर स्कूल के। हाँ, होली छुट्टी। कल से तो छुट्टी देबो। और फिर का बोलथे, सोमवार को 3:30 जाबो। गिर तो जबे गा। देखा तो संगवारी हो, ये दे। अब पिचका उचका ले बर जाबो संगवारी हो, तेला देखाबो। मस्त आप मन कैसे बनाथो, तहुला कमेंट में जरूर बताओ होली ला, और हमू मन बनाबो, तेला देखाबो संगवारी हो। हम बनाबे कि मनाबे? मनाबो, होली भी मनाबो, होली भी खेलबो। मस्त मजा आ जथे होली खेले। आप मन भी कैसे खेलथो, तेला जरूर बताओ संगवारी हो कमेंट में। हमू मन पिचकारी ले बर जाबो। साफ सफाई चलत हे। रंग, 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 रंग। तो कब जाबे? हाँ? काली जाबो, काली। काली संडे, कल बाजार हे। कल चल देबे। काली परन दिन चल देबे। काली जाबो, फिर ओती सोमवार को हमन स्कूल में खेले बर नहीं जाबो। हाँ। सोमवार के स्कूल में खेलू, परन दिन का तिहार है। सोमवार के स्कूल खुला रही तो हम। हाँ। ऐसे का? अच्छा, होली खेले ल जाहू। ठीक है संगवारी, देख सकते हो तानू दादू मस्त स्कूल में चलही होली। कौन सा गाना गाबे दादू ते? कौन सा गाना गाबे? अब एला देख दादू ला। तो संगवारी हो, आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई हो। आज के तारीख है 4 तारीख हरे। आज के शूटिंग मतलब आप मन ला कल परसों वीडियो देखे ल मिलही, एक दिन डेढ़ दिन बाद। तो आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई हो, झउहा झउहा एकदम टुकड़ा टुकड़ा बधाई हो संगवारी हो, फैमिली के तरफ से। तो संगवारी हो, चलो 9:30 हो गए हे, खाना वाना खाथन। और भाई मन एती हे, अरे दे मेहमान आए, नंदी महाराज, ओला पानी पसिया देवत हे गौटनिन जी ह। और गाड़ी लगभग धोआ के तैयार। दे। आओ। तो डामरी होही ना। रोड मन ला। वो संगवारी हो, ढलई होए ते में डामरी होही, अइसे कुछ हरे, रोड बनने वाला है। खाना पीना, तानू बेटी देख स्कूल जाए बर तैयार हो गए। ये दे, आज शनिवार है तो व्हाइट ड्रेस चलथे, व्हाइट वाला कपड़ा। खाना वो, खाना निकाल डरे हूँ कहा संगवारी। तो चलो खाना खाया जाए। भात साग ये दे, पानी वानी दे डरिस। अउ आज संगवारी हो भात, ये दे भात बने, अउ टमाटर अउ मटर के चटनी, अउ बस। तो संगवारी हो, टमाटर अउ मटर के सब्जी बने, तो चलो खाना वाना खाथन, ठीक है, खाना खा के मिलथन। तो संगवारी हो, अभी बजत हे शाम को 6, अउ अभी ना हम ये मस्त काम बुता से अभी आ, मतलब काम करके, अउ गौटनिन जी देखे दे, कंघी करत मस्त। ओहो, कंघी करत हे, अउ एती बर ये दे भाजी टोरे के तैयारी चलत संगवारी हो। इतना सारा टोर चुके हैं। अउ भाजी, चौलई भाजी ना, चौलई भाजी के सब्जी बनने वाला है मस्त। अउ एती बर ये दे सबो झन ही कंघी करत हे बेसिन में, ये दे आईना देख देख के संगवारी हो। मस्त। अउ हमर बहू रानी देखे दे, तानू बेटी अउ बहू रानी ह। काय बनात हे घर भाई इमली के? इमली के लाटा। एक मिर्च से और दीदी ना धो दे। और एक दीदी धो दे। तानू बेटी कहा संगवारी हो, काय काय के फिर से बोल तो। ए मिर्ची, पीसी मिर्ची, अउ ए हरे नमक, नमक से अउ इमली से, अउ तीनों में से बनथे। अउ एमा फिर ना मस्त एमा गोप से चाट के खाथे। मस्त लाटा वाटा बनात संगवारी इमली के। चलो ठीक है, देखथन इमली के लाटा कैसे बनाथे। ये दे, हमर बहुरिया रानी। तो संगवारी हो, आज मस्त हमर घर में, ये दे छत्तीसगढ़िया स्टाइल से हमर घर इमली के लाटा बनावत हे। मस्त काड़ी वाड़ी में मस्त मिर्ची डाली पीसी वाला अउ नमक डाली अउ बस, लहसुन अदरक कुछ नहीं, कुछ नहीं। चलो ठीक है संगवारी, देखथन। छोटे वाला खलबत्ता आ चुके हे दे, बाबू वाला, छोटे वाला ये दे। हमारे माँ बोल। ये दे। दीदी मन दे दे, ये दे, गौटनिन जी मस्त मोबाइल पकड़े हे, बिजी हे। ये दे, फोटो खींचूं कहात संगवारी, देख सकत हो। ये दे, अरे ये दे, इमली ल देखो डालत। खलबत्ता हमर छोटे वाला में बहू रानी हे, अउ मार ताकत लगा लगा के कूटत हे ओला, मतलब ठोकत हे ओला। वो दे, बढ़िया। अउ एती बर ये दे भाजी टोरई चलत हे, देख सकत हो, चौलई भाजी। चौलई भाजी के साथ अउ का हे? बस सूखा चौलई भाजी भूंजबे, दार और कुछ नहीं डाले। चना दार अउ चौलई भाजी बनही। ये दे, टोरत हे। अउ एती बहू रानी मस्त इमली के लाटा बनावत हे। तो संगवारी हो, फाइनली ये दे कुचरा गे हमर लाटा इमली के। ये दे, अभी ओमे नमक अउ मिर्ची डाले के बचे हे, मतलब ओला खलबत्ता म करके ऐसे कूट के ओला थाली में पलटी करे हे, ओकर बाद नमक मिर्ची डाली, ओकर मिर्ची के पाउडर। ये दे। संगवारी, ये दे थोड़ा से नमक। स्वाद अनुसार नमक। ये दे। अब एला मस्त बढ़िया मिक्स करही ये दे। अउ कुचरे उचरे नहीं लगे? अउ नहीं कुचरा नहीं तो कुचरा गे, कुचर के ही घेरे हमन। तब वो थोड़ा सा नहीं लगे का दीदी? हल्दी मिर्चा डाले त कुचर नहीं, वही हम डाल के कुचरबो थोड़ा सा संगवारी हो। चलो ठीक है, तो थोड़ा से कुचरे जाए, अब थोड़ा लोई बनाही। तो संगवारी हो, एती बर ये दे खलबत्ता म फाइनली देख सकते हो, ये दे डालत हे अपन जो भी रहिसे, अउ कुचरे के शुरू कर चुके हे। ये दे नमक मिर्ची डाल के बढ़िया कुचरत हे, ठीक है। तो संगवारी हो, सब ला ये दे एक बार कुचरिस, ओकर बाद जतना भी बचे रहिसे ना, सब ला ये दे डालत हे कामे, फिर से खलबत्ता में। अब एला फिर से अच्छा से ओला कुचरा जाए। दीदी पानी डालथे ना थोड़ा से, थोक थोक डाल के कुचरथे, तभे तो चिपकथे हो। तो संगवारी हो, हमर बहू रानी कुचर डरिस लाटा ला, ये दे देख सकथो, अउ हमर बेटी ला ये दे तानू बेटी ह कुचरत हे अउ लाटा बनात हे। बढ़िया लाटा। ऐसा। तो संगवारी हो, हमर लाटा तैयार बन के, देख सकते हो, बढ़िया, ये दे, खा लिया जाए, ऐसे टाइप के हे। अउ दे देथन तानू बेटी, काबर के तैयार हो चुके हे, बढ़िया। ले, अब काड़ी में मस्त हो दे, काड़ी देखो, ये दे। ए दे संगवारी हो, एमा भी गोल गोल करके घुसाबो एमा। ले, अच्छा, अब एमा कर। तो संगवारी हो, एती बर लोई टोरे के चालू हो चुके हे। का चीज के? हमर इमली के लाटा के। ये दे, देख सकथो, मस्त बढ़िया तिली लड्डू, पल्ली लड्डू टाइप के मस्त गोल गोल छोटे छोटे बनावत हे। अब बीच में मस्त एकदम काला डार दिस, काड़ी ला। काड़ी ला घुसा दे। बहू रानी हमर छोटे हे, देखो, ये दे, ये देखो। अब कुछ ऐसे टाइप के बने हे हमर इमली के लाटा हे। एती एक ठुक दिखा लाटा ला। आ हा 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 हा। तो संगवारी हो, ये दे लाटा ल देखो, बढ़िया इमली के लाटा। ठीक है नहीं संगवारी हो, ये दे। अरे खा ला ऐसे लगे, लेकिन एकर मन कह रहे अभी नहीं खाऊं, बाद में खाऊं, खाऊं तब बताऊं, या तो फिर बहू रानी मन मस्त बढ़िया खाही ना संगवारी हो, तो टेस्ट बताही। टेस्ट का, खट्टा होही अउ मस्त नमक हे, मिर्ची हे, थोड़ा सा तीखा होही, जैसे मजा आथे। बचपन में बहुत खा हन। तो ठीक, वो बन के हमर लाटा तैयार हो गे। ये दे देखो, सब झन एक एक ठोक मस्त उठावत हे। काबर? मस्त बढ़िया खाए बर। आहा, तानू पहली शुरू करने वाला लगथे। ये दे, तानू बेटी देख, आहा, कैसे लगा? ठीक लगा तुम? बढ़िया। वहाँ देख, अब यहाँ देख। फोटो नहीं खींचे ना, फोटो खींचे। देख, ठीक। अउ बहुरिया रानी ये दे लाटा खाए के तैयारी करत हे, फोटो खींचत हे, बढ़िया। ये दे तीनों झन के मस्त बढ़िया चलत हे इमली खवई हा। तो ठीक है संगवारी, अभी बजत हे वही करीबन 6:45 हो चुके हे अउ सब चीज हो गे बढ़िया, खाना पीना बनाही अभी रात के। हमहू काम धाम से आ गे हन, सब चीज इमली के लाटा होता है, खेती बर चलत हे खवई हा, बहू रानी मन सब झन खावत हे। तो कोई बात नहीं संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतकी देर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, बढ़िया लगिस तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मिलथन संगवारी नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।